देव की जय। साईं लैणा राम साहिब की जय। साईं लाला राज साहिब की जय। पूज्य माता साहिब की जय। पूज्य अम्मा साहिब की जय। परम पूज्य दादी साहिब की जय। सर्व संतन महात्माओं की जय। गुरुवड़ी प्यारी साध संगत सबनी के ओम शांति। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा इन रंग में वा। सत्संग में बाबा इन रंग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। सत्संग आइन के सारा। सत्संग आइन के सारा। अजा हमें दिल है धन सावारा। अजा हमें दिल है धन सावारा। जाति सकत हजार बाबा सत्संग में। जाति सकत हजार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा इन रंग में वा। सत्संग में बाबा इन रंग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। पाप अंतर जाचे को तारे। पाप अंतर जाचे को तारे। विकर्म नित्य रते दुखारे। विकर्म नित्य रते दुखारे। प्रिय प्रिय तव अद्वार बाबा सत्संग में। प्रिय प्रिय तव अद्वार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा इन रंग में वा। सत्संग में बाबा इन रंग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। जोड़ी आयो जोड़ी कर दो। जोड़ी आयो जोड़ी कर दो। पूर कपट माँ कुछ न कर दो। पूर कपट माँ कुछ न कर दो। घड़ी पलक अधकार बाबा सत्संग में। घड़ी पलक अधकार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा इन रंग में वा। सत्संग में बाबा इन रंग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। ओम नाम तेरी आए। ओम नाम तेरी आए। सब कहेंगे पार पहुँचाए। सब कहेंगे पार पहुँचाए। सेवक बनो करतार बाबा सत्संग में। सेवक बनो करतार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा इन रंग में वा। सत्संग में बाबा इन रंग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। है जातार्यव कुबेरिक भार्यव। है जातार्यव कुबेरिक भार्यव। राजकोट शहर से दया जो तार्यव।
सतगुरुदेव भगवान की जय। हिक त मिठो ॻाल्हाए कंहिंजी बि दिलि न दुखाए, मुंहं सां बुरो न चओ ऐं सहनशीलता जो गुण दिलि में धार। कंहिंजी बि दिलि न दुखायूं ऐं बुरो न चऊं, सहनशीलता। मां इहो रोज़ु चवंदी आहियां त जंहिंखे सहनशीलता हूंदी न उहो दुखी कॾहिं न थींदो, कॾहिं न चवंदो त मां दुखी आहियां, पोइ नंढो हुजे चाहे वॾो हुजे। त जेतिरो थिए पाण में सहनशीलता जो गुण पैदा करणो आहे। हींअर अॼुकल्ह जे छोकिरियुनि में बसि इहा ई हिकु कमी आहे, बाक़ी सभु गुण अथनि, ॾाढियूं सभु ॻाल्हि में सुठियूं आहिनि, एक्टिव आहिनि सभिनी ॻाल्हियुनि में, पर हिकु सहन शक्ति कान अथनि बसि। ऐं अॻे सहन शक्ति हूंदी हुई ॾाढी। त पाण में इहो सहनशीलता जो गुण पैदा कयूं ऐं कंहिंजी दिलि न दुखायूं। अहिड़ो ॻाल्हायूं ई न जो साम्हूं वारे खे चोट लॻे। संभाले संभाले ॻाल्हाइजे, सम्झ खां कमु। साईं लालारा चई विया आहिनि, सम्झ ई भॻवान अथव। सोचे सम्झी ॻाल्हाइजे, वीचारे करे। हिन में ईंदो आहे न छॾण में सुख आहे न अॾण में, पर सुख आहे वीचार में। वीचार सां जेको हलंदो न त उहो सभिनी खे पियो वणंदो। ऐं बिना वीचारे त पोइ कुझु बि ॻाल्हाए विझंदासीं, पोइ साम्हूं वारे खे सुठो थो लॻे ख़राबु थो लॻे, उहा पाण खे तेॾी महिल सम्झ कोन पवंदी। गर्मीअ सर्दीअ खे सही करे सदाईं सादगीअ सां रहो। बुख चाहे ढव में तूं मालिक जो गुणवाद ॻाए। बुख हुजे त बि हुन जा गुणवाद ॻाइजे, ड्रव हुजे त बि हुन जा गुणवाद ॻाए। सर्दी गर्मी सही वञ, माना सर्दी गर्मी हीअ ॿाहिरीं सर्दी गर्मी नथो चए, दुख सुख। दुख अचे त बि सही वञ, सुख मिले त बि। ॿिन्ही हालतुनि में हिकु जहिड़ा रहूं। असां दुख त तुर बि सही नथा सघूं न। दुख न अचे असांखे। पर दुख ईंदो त बि हली वेंदो, जे सुख आहे त बि सदाईं कोन रहंदो। कल्ह ॿई ॻाल्हियूं कुदरती इहे निकितियूं नी, त हे बि सदाईं न रहंदो, आख़िर इहो बि वेंदो। शब्द जी डोर सां पंहिंजी सुरतीअ खे ॿधी छॾ। हिन मार्ग में तिरकण बाजी आहे, तंहिं करे तूं मज़बूतीअ सां कदम रख। मज़बूतीअ सां कदम। माता जन बसि चई विया आहिनि त तर सूधी तिरकण अथव हिन राह में। बेफ़िक्र थी न हलो, ईअं न त हाणे मां करे वरितो आहे थोरो, मां थोरी मथे चढ़ी आहियां त हाणे मूंखे जीअं खपे ईअं हलां। मज़बूतीअ सां चए थो कदम रख, संभाले संभाले हल। केॾी महिल बि मन गीले वेंदो, ख़बर कोन पवंदी माया ॾे। दादी जन चवंदा आहिनि ज्ञान खां अज्ञान वॾो अथव, झटपट हार पाए वेंदो आहे। ज्ञान जूं ॻाल्हियूं असांखे ॾुखियूं सम्झ में ईंदियूं आहिनि, ऐं हे अज्ञान जूं दुनवी ॻाल्हियूं त असां ईअं घर करे था वञूं।
सालनि जी ॻाल्हि बि यादि हूंदी, हिन मूंखे ईअं चयो। पर उहे ॻाल्हियूं हिक कन खां ॿुधी ॿिए कन खां कढी छॾिजनि ऐं हे वचन विहारण जहिड़ा जेके आहिनि उहे विहारियूं असां, त असांखे इहे कमु ईंदा औखीअ में। भाऊ शेवाराम चवंदा त बाणी त कंठ, नाणो त ॻंढ। बाणी कंठ माना जेका वाते वेणे असांखे यादि हूंदी न, वचन पका कयल हूंदा त असांखे किथे बि यादि ईंदा। कोई अहिड़ी आफ़त ईंदी, दुख ईंदो, काई तकलीफ़ ईंदी त उहो यादि करे वठंदासीं। ऐं नाणो त ॻंढ, हथ में नाणो हूंदो त असां किथे बि कुझु खपंदो त ॾेई ऐं वठी सघंदासीं शयूं, न त ॿिए ॾे पिया निहारींदासीं, हूंदो ई न नाणो त। त हे वचन बि कंठ करे छॾियऊं असां, पक्का करे छॾियऊं ॿुधी। संतनि जी संगत कर, संदन कृपा जी घुर कर। जे उनजो दर न छॾींदे त हू तोखे तृप्त करे छॾींदा, छाकाणि त हू ख़ुदि भरियल भंडार आहिनि। हू भरियल भंडार आहिनि, असां उनखे न छॾियऊं त हू असांखे तृप्त कनि। संतनि जी संगत चए थो कर, ऐं वरी उन खां कृपा जी मांग बि कंदा रहूं, छो जो उनजे कृपा खां सवाइ त हली कोन सघंदासीं। हू कृपा करे थो सभिनी ते, पर असां पाण केतिरी खणूं था उहो पाण ते आहे। हिकु शहर में बरसाति पई पए, नंढो गांव, त अॻे बरसाति पवंदी न पोइ उन नेसारनि हेठां पाणी भरींदा हुआसीं, बाल्टियूं या कुझु बि रखी छॾींदा हुआ पाणी भरणो। त हिकु भाईअ वटि 50 लीटरनि जो ड्रम हो, उहो रखियईं नेसारे हेठां, भरिजेसि पियो पाणी, उन में पए पियो। त वरी ॿियो पासे वारे ॾिठईं त हिन ड्रम रखियो आहे, बरसाति सुठी पई थी पए त मां बि जेकर भरे रखां पाणी कमु ईंदो, त उन वटि वरी 100 लीटरनि जो ड्रम हो, त उन वरी उहो रखियो। त ड्रम विया ॿिन्ही जा भरिजी, बरसाति थी वई बंदि, त खणनि न ड्रम ॿई। खणण आया त जंहिं पहिरियों ड्रम रखियो न 50 लीटरनि वारो, उहो हुन सां विड़े पियो। मां रखियो बि तोखां अॻु, पोइ मुंहिंजे ड्रम में पाणी तोखां घटि छो आहे? त हुन चईसि भई हाणे मां त हिन में कुझु कयो कोन्हे नी, जीअं तुंहिंजे ड्रम में पाणी भरिजे पियो ईअं मुंहिंजे ड्रम में भरिजे पियो। त हू चएसि पियो न, तुंहिंजे ड्रम में पाणी वधीक आहे, ईअं छो? तो रखियो बि पोइ आहे, मां तोखां अॻु रखियो भरण। त उतां हिकिड़ो सियाणो माण्हू पियो निकिरे, ॾिठईं इहे ॿई अलाए छा ते पिया था विड़नि, त चईसि छा आहे ॻाल्हि भाई? त हुन चईसि मां रखियो बि ड्रम हिन खां अॻु ऐं हिन रखियो बि पोइ, त हिन जे ड्रम में पाणी वधीक आहे, मुंहिंजे ड्रम में पाणी घटि आहे, ईअं छो? चईसि तो जेको ड्रम रखियो तुंहिंजो बि त भरिजी वियो आहे नी, ॿी हाणे हिन में ॾिस जॻहि आहे? चईसि न जॻहि त कान्हे। चईसि तुंहिंजो ड्रम आहे 50 लीटरनि जो, त तुंहिंजो बि फुल थी वियो आहे। हुनजो ड्रम आहे 100 लीटरनि जो, त हुनजो बि भरिजी वियो आहे। इन में न को तुंहिंजो ॾोह आहे न को हुनजो ॾोह आहे, तो जेतिरो रखियो एतिरो भरिजी मिलियो अथई तोखे, हुन जेतिरो रखियो हुनजो ओतिरो भरिजियो आहे। त भॻवान बि असां ते सभिनी ते कृपा जी बरसाति हिकु जहिड़ी वरसाईंदो आहे, पर असां में पाण में केतिरी क्षमता आहे, केतिरी पाण कृपा खणूं था, केतिरी उहा जोड़ियूं था पाण, कहिड़ा वरी करतूत था कयूं त उहा कृपा बणी रहे, उहो असां ते आहे। हू त सभिनी ते करे थो न,
असांजे अंदरि मन रूपी ड्रम केतिरो आहे जंहिंमें उहा किरपा भरिजे, उहा असां ते आहे। पोइ असां कॾहिं कॾहिं चवंदा आहियूं नी, ॾिस हुन जा कम जल्दी था थियनि, मुंहिंजा साईं करे खणनि। उहा आई बि पोइ आहे, उहा हिन राह में आई बि पोइ आहे, सत्संगनि में बि जुड़ी बि पोइ आहे। त उहो असांजो ॾोह आहे। ईर्खा द्वेष रखंदड़ चाहे क्रोधी माण्हू इन्हनि विकारनि सबबि दुखी रहंदो आहे। ईर्खा ऐं द्वेष रखंदड़ चाहे क्रोधी माण्हू इन्हनि विकारनि सबबि दुखी रहंदो आहे। हू कंहिं सां बि न ठहंदो आहे, पोइ हू ड्यूटी ऐं जॻहि बदिलाइण में सुख सम्झंदो आहे, मगर जेसिताईं पाण खे इन्हनि विकारनि खां आज़ादु न कंदो, सुख किथे बि न मिलंदसि। किथां मिलंदो सुख? मिलंदो? ईर्खा द्वेष क्रोध मन में भरियो पियो हूंदो त खणी जायूं मटाए, खणी शहर मटाए, सुख कोन मिलंदो। सुख आहे अंदरि पंहिंजे मन में, ॿाहिरि सुख कोन्हे। ॿाहिरि सुख हुजे, दुनिया जे सामाननि में सुख हुजे त पोइ शाहूकार माण्हू दुखी छो हुजनि? हुजनि दुखी। पर कंहिंखां बि पुछऊं त हींअर तो वटि हाणे बंगलो अथई, गाॾी अथई, सभु कुझु अथई, त तूं सुखी आहीं? त केर बि चवंदो मां सुखी आहियां? कोई कोन चवंदव। जंहिंखे नाम जो नालो हूंदो उहे सुखी हूंदा। पोइ भले उन्हनि खे पैसो हुजे चाहे न हुजे, सचो धन उहो हुजे जंहिंखे, उहे सुखी आहिनि। पंहिंजनि अवगुणनि खे ॾिस, ईर्खा ऐं हसंद में न फास। जेसिताईं मन फाथल रहंदई तेसिताईं नाम रस न ईंदई। जेसिताईं नाम रस ईंदो ई कोन। विकारनि में जो मन फाथल हूंदो त नाम जो रस कीअं ईंदो? उन मन खे आज़ादु करण लाइ नाम जपणो आहे, विकारनि खे कढण लाइ। पतंग ॿार उॾाईंदा आहिनि, पोइ कंहिं वण में अटकी पवंदो आहे त मथे उॾामंदो? त असांजो बि मन ईअं अटकियल आहे जॻह जॻह ते, त असांजी सुरती लॻे ई नथी। हिन काम क्रोध लोभ मोह अहंकार मां मन खे आज़ादु करणो आहे। अठई पैर पंहिंजो पाण ते पहिरो ॾियणो आहे, सुजाॻ रहणो आहे, त विकार अंदरि अची न सघनि। हिकु दफ़ो अची विया न त पोइ निकिरणु ॾाढो ॾुखियो आहे उन्हनि जो। पहिरीं खां ई सुजाॻ रहंदासीं, हुनखे अचण खां ई रोके वठंदासीं, त पोइ बसि, पोइ असांखे हू छा करे सघंदा? हीअं कयां या हूअं कयां, इन ई मुंझारे में घणो टाइम न विञाए। जंहिंमें श्रद्धा हुजे तंहिंखां निर्णय कराए, हिकु चित थी उन ते अमल कर, ऐं जेको बि नतीजो निकिरे उनखे ईश्वर जी इच्छा सम्झी संतोष में रहो। संतोष में रहो, जेको बि नतीजो निकिरे ईश्वर जी इच्छा। जीअं कल्ह निकितो त सभु उन जे मौज सां सुठो थी रहियो आहे। सभ में ईअं कयूं, हीअं कयां की न हीअं कयां, उन मुंझारे में मुंझऊं न, अटकऊं न उन में। जंहिंमें चए थो विश्वास हुजे, ईअं बि केरु कान थो चए त हरू भरू
हिन संत खे ई मञो, मुंहिंजे गुरूअ खे ई मञो, ईअं कोई कोन थो चए। जंहिंमें बि विश्वास हुजे, छो जो खटंदासीं उन मां जंहिंमें विश्वास हूंदो, उन मां ई असां पाईंदासीं। विश्वास बिना पाए ई न सघंदासीं। हू हिकु संत हो न के एकनाथ, जो चए पियो गृहस्थी थियां की न सन्यासी थियां। तुकाराम न, एकनाथ हो। सुभाष न राम तीरथ। रात जो माना सुम्हियो त अची हिनखे दुविधा थी त गृहस्थ में रही करे भक्ति कयां की न गृहस्थ छॾे सन्यासी वञी थियां। सम्झ में न पियो अचेसि छा कयां, गृहस्थी थियां की न सन्यासी थियां, गृहस्थी थियां की न सन्यासी थियां। हिनखे सॼी राति निंड कोन आई। असुर जा 4 थिया त निकितो ॿाहिरि, त विच रोड ते वरी बीह रहियो, चए पियो छा कयां, गृहस्थी थियां की न सन्यासी थियां, गृहस्थी थियां की न सन्यासी थियां। त असुर जो ईंदा आहिनि न रोड सां रस्ता साफ़ करण वारा, त उनखे ॿुआरो हथ में हो ऐं रोड साफ़ पियो करे, त हे जो विचो विच बीठो हो त हुन चयईंसि एक तरफ़ हो जाओ, त हिनखे चोट लॻी वई। चए त सच पियो, हिक पासे थींदुसि तॾहिं त करे सघंदुसि नी, घर आयो ई कोन, सिधो हली वियो। हे चए थो हिक पासे हिक चितो थी कंदे त करे सघंदी, बाक़ी हीअं कयां या हूअं कयां, हीअं कयां, उन मुंझारे में अटकी पवंदासीं त पोइ कुझु करे ई न सघंदासीं। बोले सतगुर देव भगवान की जय। तुझे दर जो मां, तुझे दर जो माया बिचारी, दया दी मुझे दी सदियो, नाम दी मुझे दी सदियो। तुझे दर जो मां, तुझे दर जो माया बिचारी, दया दी मुझे दी सदियो, नाम दी मुझे दी सदियो। तुझो देखो न, तुझो देखो न, जय मुरारी, दया दी मुझे दी सदियो, नाम दी मुझे दी सदियो। जिन बंधु तुम प्रीतम स्वामी, सब तुझे वश में आए। जिन बंधु तुम प्रीतम स्वामी, सब तुझे वश में आए। हथ जोड़े मां, हथ जोड़े मां, चरणों ने माया, दया दी मुझे दी सदियो, नाम दी मुझे दी सदियो। हथ जोड़े मां, हथ जोड़े मां, चरणों ने माया, दया दी मुझे दी सदियो, नाम दी मुझे दी सदियो। तुझे दर जो मां, तुझे दर जो माया बिचारी, दया दी मुझे दी सदियो, नाम दी मुझे दी सदियो। करी माला माल, नालो तेरो दीन दयाल। अखिल में करी माला माल, नालो तेरो दीन दयाल। तो तेरो न करो बेकारी, दया दी मुझे दी सदियो, नाम दी मुझे
आशीष कयो गुरुदेव मुंहिंजो मन न कॾहिं विरे, विसरी वञे संसार पर तूं न कॾहिं विसरी। असां ॿारनि तां तूं न कॾहिं विसरी, असां ॿारनि खां तूं न कॾहिं विसरी। कयो गुरुदेव मुंहिंजो मन न कॾहिं फिरे, विसरी वञे संसार पर तूं न कॾहिं विसरी। असां ॿारनि खां तूं न कॾहिं विसरी। गुरुदेव मुंहिंजो मन न आहे मुंदल, रुगो पियो मुंझाए, रुगो पियो मुंझाए। ओ गुलाराज मुंहिंजो मन न आहे रुगो पियो मुंझाए, रुगो पियो मुंझाए। ध्यान कयां थी तुंहिंजो मूंखे दुनिया सॼी घुमाए, दुनिया सॼी घुमाए। ध्यान कयां थी तुंहिंजो जॾहिं मूंखे दुनिया सॼी घुमाए, मूंखे दुनिया सॼी घुमाए। ऐं कयो आसीस कयो आसीस मन एकाग्र थी रहे, विसरी वञे संसार पर तूं न कॾहिं विसरी। असां ॿारनि खां तूं न कॾहिं विसरी, असां ॿारनि खां तूं न कॾहिं विसरी। देव मुंहिंजो मन आहे मुंदल, तोखे अर्पण, तोखे अर्पण। कयां तोखे अर्पण, कयां तोखे अर्पण। तुंहिंजे हवाले दिल जी धड़कन,
धड़कन रहे रजा मेरा जी सदा रहे रजा मेरा जी सदा पल भी न भुले विसरी वञे संसार पर तू न कॾहिं विसरी असां ॿारनि खां तू न कॾहिं विसरी असां ॿारनि खां तू न कॾहिं विसरी ओ गुरुदेव पंहिंजे बचन खे दूर न कजो दूर न कजो ओ राज तव्हां पंहिंजे बचन खे दूर न कजो दूर न कजो अंत समय में सतगुर पंहिंजे पांद में रखजो पंहिंजे चादर में ढकजो अंत समय में सतगुर पंहिंजे पांद में रखजो पंहिंजे चादर में ढकजो सारो ही जीवन सारो ही जीवन तुझे चरणन में गुज़रे विसरी वञे संसार पर तू न कॾहिं विसरी असां ॿारनि खां तू न कॾहिं विसरी असां ॿारनि खां तू न कॾहिं विसरी आसीस कयो गुरुदेव मुंहिंजो मन न कॾहिं फिरे विसरी वञे संसार पर तू न कॾहिं विसरी असां ॿारनि खां तू न कॾहिं विसरी हुआ दादी जन अवतार हुआ